ओ ताऊ सिल्लू। हाँ विजय, आ जाओ। क्यों बुढ़ापा में शर्म तो कोनी आंदी? अच्छा सोहणा तो मकान बना लिया, छोरा तेरा पढ़्या लिख्या बढ़िया, उसने किते गेड़िया में देख के कोई टूक पाण आली आ जाएगी। आ बैठ के, तन्नै मैं बताऊंगा। मन्नै तो बता ए देगा। मेरी बात सुन, पहले आराम तै बैठ। अरे नेहरू, थोड़ा दूध और गेर दे बेटा, दो कप चा ल्या। ये मेरी बात सुन, काम करण खातर वा काम आली लगा राखी सै। आज उनके किते कोई, पहले मेरी बात तो सुन। आज उनके कोई काम हो गया जिस करके वो आण कोनी पाई, ज्यादा जाण पड़ गया। और रही बात मकान बना दिया, सारे काम ठीक, फिर तो छोरा लेंदा तो कोनी रिश्ता, मैं के करूं? 70 आ लिए। या तो मैं कहूँ, काम आली लगा ले 200, जो घर के टाबर काम करेंगे, काम आली कर सके। वो तो मन्नै भी बेरा, पर करूं के, करदा तो कोनी, न्यू कह सै, अर मन्नै तो सुथरी चाहिए, वो जींस पैंट आली कोनी आवे, यो तो उनमें फंस रहा है। देख ताऊ, मेरी बात सुन, जींस पैंट आली तो सै कोनी, सोहणी छोरी है, देख दिए पसंद आओगी, गोड़ मळो, इसे की ढाल जमा, रंग जमा साफ, फिर कमी एक सै। के? लेण देण नै कख नहीं, गरीब सै जमा। अरे लेण देण में तो अपणा क्या की कमी सै के? वो तो मन्नै दिखै है, एक रिंगट सै, वो बढ़िया कोठी रही, किले रहे। हाँ, तो वही तो बात है। तन्नै क्या लेणे हैं? लेकिन तड़कै के भाई नौकरी लाग गया। लेकिन मानने भी किसे की, बेरा है ना कि राजकुमारी टोह के ल्यावै है। राजकुमारी ए है, बाकी राज तो सै कोनी, और राजकुमारी तो कम भी है। चल ठीक सै, लीव कराएं बात तेरा के। ले। अरे ल्या ना चा, के बात हुई? अरे के ज्ञान है? ठीक ठाक भाई, अपनी सुना। बस बढ़िया है। तू क्यों सारी आके मेरी बेइज्जती करांदा हांडै सै? ये देख ले, तेरा भाई भी आके के कहण लग गया। के कहा? के भाई, कहा? मैं के गलत कहूँ? एक बात बता, यो ताऊ आड़ै झाड़ू काढदा सुथरा लागे? सुथरा तो कोनी लगदा भाई, वा काम आली लगा रखी है और वा आज आई कोनी। अर मैं चा बनाऊं था डटता कोनी। भाई, डटनी भी मत चाहिए, ताऊ डटे कोनी। कोई लालच आली घर में आओगी तो ताऊ आपे डट जाए, तो बैठक तै भीतर नै कोनी आओगा। भाई, रिश्ते तो आ लिए घणे, अर पसंद कोनी आंदी, मन्नै चाहिए बहू सोहणी। सुन लिया भाई विजय? सुन लिया। मेरी बात सुन। एक इसका तो वाला रही सै, बहू चाहिए सुथरी, बहू चाहिए सुथरी। आज ये चोचले होण लग गए ना, माँ बाप ने जो कर दिया ना, बालक ने कदे ना कोनी करी। तू माँ बाप की कहे, वो तो थारे देख्योड़ी की है, थारे लिए सुण्या करां कि पड़ोसी रिश्ता कर आंदा। हाँ, तो फिर घर बस्या करदे नै। हाँ। अरे आजकल बोले बस बहू सुथरी चाहिए, इननै तो धोळा मुंह चाहिए और चाहे किम्मे ना हो साला का। ताऊ, और दुख पाओगे, मैं बताऊं। मेरी बात सुन, इस बात का इलाज सै मेरे पे, मन्नै तेरे ते बताई भी नहीं। यो तो भाई तो न्यू कह नहीं सकता कि इसमें या कमी है, बाकी कमी थी वा मन्नै पहला ही बता दी, उनका लेण देण ना कुछ नहीं। जो छोरी तो सोहणी होगी तो मैं रिश्ता लूंगा कर, और नहीं तो अपनी ब्याह की टाल। ताऊ के बोली बात करे है भाई, जब उसमें तू कमी ए काढ दिए तो सुथरी सी बात करे है। पाणी पीवा ना, पाणी पीवा तो घेट्टी में चालदा दिखे है। अर कमी थी ना, वा तो मन्नै बता ए दी। लेण देण ना कोनी भाई, तड़कै कदे न्यू कह दे, मैं तो बूटी पहरूंगा, मन्नै तो गाड़ी चाहिए। वा ताऊ तो देख ले। अरे वा तो अपने क्या है कि वो कमी कोनी। वो तो मन्नै दिखा है, कमी तो है ही कोनी। बस फिर। तो फिर किस तरह करेगा? ठीक सै भाई। ठीक है बाबू, जै सुथरे होगे तो मैं रिश्ता कर लूंगा, मन्नै लेण देण तै कोई मतलब। ठीक सै विजय, ये छोरा तेरा भी कहने लगा है। मेरी बात सुन, तू अगले तै बात कर ले, ठीक सै? तो मैं बात कर ल्यूँ, अर के बेरा तड़कै देखणे चाल पड़ां। अरे देखण कोनी, देखण तो चलना ही है, जब पसंद आएगी ना, तो माला घाल के उरे ही ले आवांगे। जो खर्चा करना आप ही अपना उरे कर लें, अगला कोनी अठन्नी लागण दे। इस बरगी मौज ए कोनी। क्यों, क्या खर्चा लगावां अगले का? तो मन्नै या तो बता ए दी, अगले तो क्यों। तो आप ही ना चाहिए कोनी, आप ही अपना उरे कराएं ठाट तै पार्टी। उसकी जो कमाई सै ना, वा सारी वा छोरी सै, जितना कमाया, कै तो पेट पाल्या और कै उसकी पढ़ाई पै लाया। अरे अपना तो यो ही दिन आ जाए, जब वो आएगी ना, जब इसने पसंद कर ली, मेरा इस तक घर वास्ते तो पांडा। ठीक सै ताऊ, चालां फिर, हैं? हाँ, ठीक सै, कर लिए बात। ठीक सै भाई, तू भी काम कर ले जा। ठीक सै, जाइयो और काम करवा देना भी, मेरा काम है। तैनू कहा था गरीब सै, मकान तो एक नंबर का बना रख्या बढ़िया। ओ भले आदमी, यो कोनी, यो बराबर आला है। अच्छा, यो। चल ठीक सै, आप ही नै मकान तक लेना है। आ जाओ। राम राम। राम राम। राम राम। सुना। राम राम। ठीक, बढ़िया। आओ, बैठो। ले कुर्सी, कुर्सी ले। आजा। आज तो थोड़ा बैठ जा। ठीक। बैठो। और ठीक ठाक जी? हाँ, ठीक ठाक है जी, अपनी सुनाओ। बस ठीक सै। पूजा, ए बेटी पूजा, चा बना बेटा। किस तरह ने हुए बताओ? तेरा भी सुरेश दिमाग जमा ए डिगदा गा। के बात है? मन्नै काल नू कोनी कही थी पूजा खातर आऊंगा। ओहो, मेरे याद कोनी रही, भूल गया मैं। यो तो है छोरा का बाबू। अच्छा, राम राम जी। राम राम। अर यो छोरा। राम राम जी। इब देख ले, आच्छा तो पढ़ रहा है। अच्छा। बढ़िया कोठी बना रखी है, अर एक के है, अर 20 किल्ले। अच्छा, बढ़िया है तो। फिर एक बात बताऊं मैं, ते म्हारी हालत सै कमजोर, लेण देण नहीं सै। मेरी बात सुनो जी, वा तो विजय नै म्हारे तै सारी बता दी। अच्छा। अक जो सै भाई उनके माड़े हालात सै, अर भगवान की दात है, म्हारे सब क्यां की मौज सै। हमनै नहीं चाहिए किमे भी, हमनै चाहिए सिर्फ सुख की छोरी। लेकिन के सै, म्हारे छोरे की यही मांग सै भई छोरी हो सुथरी। जै छोरे कै छोरी पसंद आगी ना, हम तो सूट भी अपणे धोरे तै पहरा के ले जावांगे। आपनै जो सै इतनी भी तकलीफ कोनी होण दें। देखो जी, छोरी तो सै म्हारे हीरा, जो मन्नै कमाया था ना, सारा छोरी की पढ़ाई पे लगा दिया मन्नै। अर छोरी देख ल्यो, ये बुलाओ, चा लेके आओ है। ताऊ, मन्नै बताई थी ना, सारा खर्चा इसनै छोरी पे लगा, जो कमाया ना, छोरी ए कमाई। अरे विजय, मेरे तो समझ में आ गई तेरी बात। मेन बात तो तन्नै बेरा है, इसकी तेरे भाई की सै। आज छोड़ इसको, आज इसमें ले आएगी। नमस्ते। ताऊ। हाँ। देख ले। क्या नाम बेटा तेरा? पूजा। मन्नै तो ठीक सै। भाई को पूछ लेना है। हाँ। भाई देख ले नेहरू, अर जै न्यू कहंदा हो न्यारी कोई बात करनी सै, तो तेरी न्यारी बात करा दें। ठीक सै बाबू, मन्नै दो बात करनी है। ठीक सै बेटा, कोई दिक्कत कोनी, मैं इनतै पूछ ल्यूं हूँ। देखो जी, कर लो 2 मिनट एकांत में बात है, म्हारे कोई एतराज कोनी। ठीक सै जी, ठीक सै, जा बेटा जा, भीतर जा कर ले बात, चा भी अपने उठै पी ली। ठीक है जी, कर लेने दे, जीवन भर का साथ है इनका, 2 मिनट बाद। ठीक सै जी, आजकल ये चल ही रहा है यो सिस्टम। हाँ, बस सिस्टम ही और चल रहा है। ताऊ, आजकल सिस्टम ये चल रहा है। वही तो, के पहले तो रह कोन रहे। ठीक सै विजय, अपने के जा है, 2 मिनट बात कर लेगा, तड़कै पीने वाला। वो की बात बस। और ये आएगा। आएगा छोरा। हाँ भाई, करे बात। हाँ, ठीक सै बाबू। ठीक सै नहीं बे? ठीक सै। मन्नै तो कोई उलाहना नहीं है, हैं? ठीक सै जी, म्हारै छोरी पसंद है। ठीक है जी। और हम घर नै जाके बामण तै बूझ के हाँ। दिन थमनै बता देंगे, विजय बता देगा थमनै। ठीक है। और हम पांच जने आवांगे अपने लिए। ठीक है जी। थारे इतना भी खर्चा कोन लागण दें, 1 रुपये का। ठीक है जी। ठीक सै? ठीक है। ठीक है भैया। चलो। अच्छा जी, राम। अच्छा जी, राम राम। राम राम जी, राम। ठीक है तो, हैं? ठीक है। सब ऊपर पड़ी है। बाबू ने रोटी खवा दी? रोटी खा लो। रोटी वो जद खावैगा, जद उसनै चाह तै फुर्सत लागै। पांच आवै है और चार जावै है। सारा दिन मैं तो ना चाह में रह ल्यूं और बर्तन धोणे में। अरे, के बात होगी? आदमी के तो आदमी आवेंगे, अर आदमी आवेंगे तो चाह भी बनेगी। मैं कद नाटूं हूँ, चाह तो बनेगी, पर इतनी भी नहीं, सारा दिन पतीला चढ़्या रह गैस पे। उड़ै देख चाचा, रोए बैठक में 20 आदमी बैठे हैं अर 20 के 20 खातर चाह बणै है। उड़ै सबको दिन टोपे उतरता कोनी, अर इन ताते पाणी का घर नहीं उजड़्या करै। जिस चाचा की तू बात करै है ना, वा कृष्ण की बहू चार पढ़ रही सै, वा तो सही चाह बनाण जोगी, और मैं तो एमएससी कर रही हूँ। मेरी बात सुण, मेरे पै ना होवै काम कुम। मैं अपणे घरां थी ना, मेरे बाप नै ना एक गिलास नून तै नून नहीं धरण दिया। मैं तो कॉलेज में गई हूँ और आई हूँ, पढ़ाई तै अलावा मन्नै कोई काम ना करया। एक बात और सुण ले, जांदा जांदा ना तेरे बाप नै समझा के जाइए, इतने आदमी आवै है और सारा दिन बर्तनां का लागी रहूं। मेरे पै ना बणै इतनी चाह चू। उसनै तो 1 मिनट लागै है, रुक्का मार देगा, "बेटी, चाह बनाइए।" ए बेटी पूजा, दो कप चाह बनाइए। देख ले इबे भी, इबे भी आठ माणस उठ कर गए हैं, और इबे भी पावेंगे कितने जने। काम करण तै आदमी माड़ा कोनी, जा खड़ी होके चाह बना दे। खा ली तन्नै अर तेरे बाबू नै मैं तो, फूट गे मेरे करम जो मैं उरै ब्याही आ गई। और चाचा ठीक सै? हाँ, बस ठीक सै भाई। भाई का ब्याह कर लिया यार, लाडो तो नहीं खुआए हैं। अरे ब्याह के कर लिया, तन्नै बेरा कोनी। एक तो उसकै पसंद ए कोनी आवै थी। आखिर जो सै पसंद करी सै, ले चल। फिर मैंने सोची, कदे इस तरह फेर नाट ज्या ने, मैं जिस करके ना तावला हो, मेरा अपना पांच आदमी। हाँ, तो कल के बड़का गया भी तो जी कोन्या। यो ही तो रास्ता है। और ठीक सो दाऊ? हाँ, दाऊ ठीक सा। तबीयत ठीक रहे है? हाँ। और किस तरह आना होया? आना किस तरह होया ताऊ? अपनी नाली की सफाई होनी है और उड़ै सारे इकट्ठे हो रहे, उड़ै आ जियो। ठीक सै भाई, आ जाऊंगा मैं। ठीक है, आ जियो चाचा, हैं? हाँ, ठीक सै। ठीक सै। राम राम। राम राम, आजा जी। राम राम। छोरा ब्याह पाछे जी से ले रहा है। अरे जी से तो के भाई, नू सै तन्नै बेरा है, कमी तो आपणे कहीं की थी कोनी। पर नू सै भाई, ये बहू आएगी तो आपने थोड़ी सुख की दो सांस ले लिया। नुए तो रोया था, मैं बाकी देखा जाता, झाड़ू काढ़े, कदे बर्तन मांजे, कदे चाह बनावा आ जा तो। अरे करूँ के, तन्नै बेरा सै, वो तेरा भाई ये कोनी माना था ना, मैं तो बहुत पहले कर दिया। उसका ये बेरा में समझ में कोनी, मन्नै तो सुथरी बहू चाहिए, सुथरी बहू चाहिए। ले भाई। सुथरी वाला गंडा पड़वाया होगा। हाँ, दाऊ बढ़िया। दाऊ बढ़िया आ रही है भाई, वो सारे काम करे है। झाड़ू पोछे, वापिस तो देख काम कर लगा देखो। आराम तो बैठे रहो। वो तो दिखा ही, खाट पे पड़ा था, आडा। हाँ। ए बेटी पूजा, ए दो कप चाय लाइए। इस बुढ़ंगड़ नै मैं तो खा गई। मेरे पे ना बनती चा चू, जब घणा पीण का जी करे तो आप बना ले। नौकरानी समझ के राखी रे मैं। ठीक सै ताऊ, हम तो चलना फिर। अरे कोई ना, बैठ जा। ना, चलना हम तो। ठीक सै। थोड़ी तावल। ठीक सै भाई। इस बहू ने तो इज्जत तार दी। चार आदमी बैठने को कम है। इस छोरे ने खा ली। सुथरी बहू, सुथरी बहू, ये सुथरी बहू। ये भी जिंदगी तो अच्छी तो मर जावा तो ठीक। के जिंदगी रह गई? बाहर निकलने जोगा तो कोनी, मुंह दिखाने जोगा। ये भी अच्छे बिजी गए हैं और 10 आदमी आके गाँव में पूरा बना आके पंचायती घर में जो सै पानी की भी कोनी चलती। न्यू क्यूकर टेंशन में पड़ा बाबू? अरे टेंशन क्यों होती है भाई, बस। क्या होता है? कोई तकलीफ है? वैसे। ये तो छोटी मोटी बात है बाबू, सारे काम ठीक हो जाएंगे, सवेरे तक मैं सारे काम सही कर दूँ। अरे के सवेरे तक सही कर देगा? मन्नै बेरा है, तू जाके ना उसको चार मारेगा, वो उड़ै गांव तमाशा दिखाओगी, आपके घर ना बाजे, घर उजड़ता है। ना, मार कोनी, हाथ भी कोना। इसा तू के करेगा भाई? इसा ही हो जाएगा। ठीक सै भाई, देख ले। मन्नै बेरा, हाथ ना लगा दिए, पहले बताऊं। ना। हाँ। पूजा ने बहुत गलत कर दिया बाबू ने। के करा? के, चल, किमें न किमें तो कराएंगे। चल। के हो गया? किस तरह टेंशन में लेट रहे हो? ना, कुछ टेंशन कोनी, बस काम की थकावट हो रही है, नींद आवे ना तो तू भी सो जा। हेलो, ठीक ठाक जी। अच्छा, ज़्यादा लगी? कितनी की लगी? ज़्यादा? चल ठीक है, मैं इब आया, 1 घंटा में आया बस। ठीक। तू भी खड़ी होके सो जा, मैं एक बार बाहर जाके आऊँ। बाहर की जाओ, और किसका फोन था? और चोट किसका लगी? किसे कोनी लगी, कि मैं बाहर जाके आऊँ बस। बता के जाओ। किसे का कोनी, मैं आऊँ, एक बार बाहर जाके आऊँ। फोन किसका था? चोट किसका लगी है? किसे कोनी लगी। मन्ने ना बेरा, बता के जाओ मन्ने। तेरे बाबू का फोन था, तेरे बाबू को चोट लगी। मेरे बाबू को लगी चोट? हाँ, किमे कोनी, थोड़ी चोट लगी, मैं आ जाऊँ, संभालूंगा जाके। ना, मैं भी चलूंगी। चल, मैं भी चलूंगी। उरे क्यों बाइक रोक दी? तू घर ना चल पूजा, मैं आया 10 मिनट में, फिर घूम आऊँ। जल्दी आ जियो। ठीक। बाबू, बाबू। हाँ, हाँ, तो बाबू। इस टाइम किस तरह आई? बाबू, तेरे के हो गया? मेरी तो छोड़। मैं ठीक सूं। ठीक सै? एकली किस तरह आई है? बटेऊ कोनी आया? आ रहा बाबू बटेऊ, वो किमे काम गया है। काम? रात नै? आधी रात नै के काम है? बाबू, तेरी चोट की सुण के ना तो उसके पेट में गुरड़ी हो गई और वो तो घूमण गया। मैं ठीक ठाक सूं। बाबू, तू ठीक सै, पर उसने मेरे ते चोट की क्यों कही? और चोट की तो कही कही, पर फोन किसका आया था? फोन, मन्नै तो फोन कोनी करया उस धोरै। बाबू, फोन तो आया था, 100% पक्का फोन आया था, मैंने खुद सुणी है। सारी बात छोड़ बाबू, इब आ जा 10 मिनट में, पूछ लिए। तो ठीक है बेटी, तू आराम कर ले तने, आ जाए 10 मिनट में। ठीक सै बाबू। बाबू। बाबू, ले चा पी ले। तो के बात है? बहू कोनी उठी? उसकी थोड़ी आसंग सी कोनी बाबू, बात लेट रही है। ठीक सै, तो एक काम कर, जा, उसते भी चा दे दे, हैं? बाबू, बाबू। हाँ बेटी। चा पी लो, सबेर होगी। सबेर तो होगी बेटी, बटेऊ तो कोनी आया वो? बाबू, आया तो कोनी। के बात हुई? बाबू, बात तो के होती, मन्नै तो न्यू ए कह के गया था जो मैंने आप आगे बताई है। सच्ची सच्ची बताओ ना, के बात सै? बाबू, कोई बात कोनी, मन्नै तो न्यू ए कह के गया था, मैं तो घूम के आऊँ हूँ। बेटी, तेरा फोन लेके आ एक बार। ले आऊँ बाबू। नंबर मिला बटेऊ का। मिला बाबू। ले बाबू, उठा लिया। हेलो। हाँ जी। 10 मिनट का नाम लेके गए थे बेटा, किधर रह गए? मैं जा लिया जी म्हारे घर नै। क्यों, के बात हुई? जी, हमने इसी बहू की कोई जरूरत कोनी। क्यों, बात भी बताओ। बात तो थारी छोरी पे पूछ लो जी। चलो, मैं उड़ै आऊँ। ठीक है। फोन तो पकड़। मन्नै बात बता छोरी, के बात सै? बाबू, कोई बात कोनी। बटेऊ घर नै चाल्या रात नै। बेरा नी बाबू, क्यां तै गया है, बात तो किमे भी कोनी। सच्ची सच्ची बता दे मन्नै, के बात सै? बाबू, सच बोलूं, कोई बात कोनी। बात सुण छोरी, बटेऊ चाल्या अपणा घर नै। अर न्यू कह था कि थारी छोरी थारा घर नै रखो, हमें कोनी जरूरत। किमे ना किमे बात तो होई सै, इब भी बता दे मन्नै सच्ची। बाबू, कोई भी बात कोनी। बात सुण छोरी, जै उड़ै लड़ाई मचा के आई हो ना, तो इस घर में तेरी कोई जगह कोनी। अर चल उड़ै चालांगे। बाबू, मैं कोनी जाऊं उड़ै। क्यों, क्यों कोनी जावे? तेरे में क्यों कमी होगी? कमी क्यां की है बाबू? सारा दिन काम कर लागी रहूं, 50-50 आदमियां की चार रोटी बनानी पड़े, मैं तो सारा दिन रसोई में रह लूं। ए बावली, चार रोटी जिस घर में बणा ना, वो भागवान आदमी हो सै। अन्न पाणी ना बंटा ना बेटी, उसका धर्म हो सै। अर तै बणा देनी रो है, अर चाल खड़ी हो, घर में चलना है उनके। राम राम जी। राम राम। आ जाओ। आ गए जी। न्यू किस तरह सवेरे सवेरे? सवेरे सवेरे के, रात में के बातचीत हुई? छोरी उड़ै छोड़ आया घर नै बटेऊ। नेहरू रे। हाँ बाबू, राम राम जी। राम राम। तै न्यू कह था बहू को तकलीफ हो रही है भीतर से। अब वो हमने इसी बहू की जरूरत कोनी, हमारा बाबू की बेइज्जती करे। के कह दिया बेटा इसा? मन्नै बता। सुनो जी, यो के बताऊंगा, मैं बताऊंगा। हाँ जी। इब न्यू बताओ, मैं पंचायती आदमी। ये तो है जी। ब्याह तै पहले भी मेरे धोरै 10-10, 20-20 आदमी आया करते। इब घर में आए आदमी की जै इज्जत नहीं करांगे, तो फिर कौन किसने के पंचायती समझेगा? हैं? बात ठीक है जी आपकी। अर थारी बेटी आए आदमी ने चाह नहीं दे सकती, तो न्यू बताओ के फायदा है फिर उसका? कोई फायदा कोनी। तो बूझ लो जी आप इसने। उड़ै चार आदमी आगे चाह की कह दी, चार आदमियां के बीच में मान मार दिया मेरा। जिब घर में इज्जत नहीं होगी तो बाहर की इज्जत होगी? या बिल्कुल ठीक कहो आप बात। वो कह्या करै ना, बोले घर में रोटी तो बाहर रोटी, घर इज्जत तो बाहर इज्जत। बिल्कुल ठीक बात है जी आपकी। तो जी आप अपनी बेटी तै पूछ लो, इब हम तो के कह सकां। हाँ छोरी, के कह तेरा ससुरा? बाबू, मेरे तै गलती होगी, मन्नै माफ कर दे। मैं क्यों माफ करूंगा? तेरे ससुर तै मांग माफी। बाबू, मन्नै माफ कर दे बाबू, मेरे तै गलती होगी। कोई बात कोनी बेटी, बालकां तै गलती हो जा रही है, पर न्यू सै बेटी, बालकां नै भी बड्यां की इज्जत करनी चाहिए। बड्डा का कोई किम्मे कोनी होंदा, बड्डा किम्मे कोनी मांगदा थारे पै। एक सिर्फ बड्डा भी इज्जत का भूखा होवै, अर थाम इज्जत नहीं करोगे तो न्यू बताओ बाहर कौन इज्जत करेगा? समझी? आगे तै ना मौका। बड्डा भी थारी ढाल दो ही रोटी खावै है, सिर्फ जो सै वो इज्जत का भूखा होवै है, अर मेरे बेटा बेटी मेरी इज्जत करें, अर उसमें बेटी थारी ए बड़ाई सै। काल नै तू इज्जत करेगी ना, तो बाहर नै, भाई सिल्लू की बहू इतनी बढ़िया री सै, अक आए गए की नै इतनी पूछै सै, इतनी पूछै सै, अक कहण का मौका ही कोनी देंदी। तो बेटी, थारा ही नाम हो उसमें भी। आगे तै ना करूँ बाबू। ठीक सै बेटी, न्यू कहण कर, जा काम कर। आप भी मन्नै माफ कर दो। मैं कौन माफ करण आला? बाबू नै माफ कर दी तो होगी माफ। राम राम दोस्तों, आपने या वीडियो देखी, इसमें हमने के दिखाया है अक आजकल पढ़े लिखे छोरे हो हैं, वो घर में के कहेंगे, अक मन्नै तो बहुत सुथरी चाहिए। सुथरी के होता, रंग भगवान ने दो ही दिए हैं, काला और भूरा, लेकिन बहू के अंदर गुण होने चाहिए, संस्कार होने चाहिए। अगर जब संस्कार नहीं सै, गुण नहीं सै, तो चाहे भाई वा धोला पाउडर बरगी, वो किस काम की? तो म्हारा यो कहना है, संस्कार वाली बहू हो, चाहे अपनी बेटी, बहू भी बेटी हो है और बेटी भी किसी की बहू बना जाके ना, अपनी बेटी नै भी संस्कार दो और बहू ल्यावां उसमें भी संस्कार होने चाहिए, ताकि बड़ा छोटे की इज्जत करे। रंग चाहे धोला हो और चाहे काला हो, इस चीज नै ना देखो, सिर्फ गुण और संस्कार देखो। जय हरियाणा और जय हरियाणा।